मैं यहाँ ले जात रहेंव मोर मइके, हाँ। त ये बाजू ले, ये बाजू ले, ये बघवा चलत रहिसे। अच्छा। रोडे रोड जात रहेन, छोटे छोटे लइका मन ला धर के अकेला। का नाम हे दाई तोर? मोर मांगन बाई नाम हे। मांगन बाई? हाँ। मुरकुटो? हाँ, मुरकुटो। मुरकुटो 1 नंबर? हाँ। 1 नंबर। अच्छा, 1 नंबर, 2 नंबर, ऐसे टाइप के गाँव के नाम? मेरा मइके हे बाकलसरा का। बाकलतरा? हाँ, बाकलसरा। अच्छा। मोर माय नहीं, बबा नहीं, कोई के नहीं। मोर भाई रहिसे त लमसेना राखिस। त इहाँ के लमसेना गए रहे, त फिर वही ते आइस त मैं भी आई हूँ। सियान चले गइस, ऐसे ताय कुक में रहत रहिसे, फायर वाचर, फायर वाचर। हाँ, दुनिया भर के बाई संग में लटिस, अपन गइस, मोर भगवान कुछ नहीं होइस। के झन बेटी बेटा हे? दो झन हे बाई ना एक बाबू, दो झन हे बहिन भाऊ। अच्छा, दो बेटी एक बेटा। हाँ। अच्छा, ये महाराष्ट्र में पड़थे संगवारी हो, ये गांव हा, हाँ। मुरकुटो हा। हाँ। महाराष्ट्र के पहली गांव हरे, ये तरफ से जैसे हमन आत हन त, हाँ। गातापार तरफ से, कटेमा वो तरफ हे। हाँ। ठीक हे। इति के चाहे एक झन पुलिस वाली हम कैंप पे बंधे हे त, डंडारी में, वो पुलिस वाली इति ले आत रहिसे, का करतस माताराम, का करूँ, बैठे च रहत हूँ। वो 50 रुपया, 100 रुपया बिल्कुल दे, अभी किसी बल्दी होइस का, अभी नहीं आए वो हर। नहीं तो देत रहिसे, आत रहिसे, तो बैठे रहते, बैठे च रहत हूँ, कहीं काम नहीं करूँ, ऐसे कहत रहे हम तो। ऐसे। तोला के साल चलत होही? हैं? के साल चलत होही? है, खेत है। साल, के साल चलत तोला? उमर। उमर? मैं दो कटंग बाहरे हूँ। उमर कतना हे तोर उम्र? हाँ, दो कटंग ले सोच लो तुम, दो कटंग बाहरे हो, आगू के एक कटंग बाहरे हो, ना पाछू और गिरिन तो वो भी कटंग बाहरे हो। दो कटंग हो के साल चलत तोला, उमर कतना हे? के साल तो के उम्र नहीं बेटा, लिखे पढ़े रहते हैं तो ओला उम्र होतिस। हाँ। अच्छा, अउ देख सकत हो संगवारी हो, ये महाराष्ट्र के गांव हरे। हाँ। दाई ह छत्तीसगढ़ी बोलत हे। हाँ। तुम्हर गांव में कौन से भाषा बोलथो? छत्तीसगढ़ी, गोंडी? गोंडी च बोलथन। सब गोंडी बोलथे? हाँ। एक ना हमर घर के सियान ना, तिति के छत्तीसगढ़ी के लाने रहिस। हाँ। वो भी बीत गइस। छत्तीसगढ़ के लाने रहिस। अच्छा। खलठाई ने चाहे वो भी छत्तीसगढ़ के लाने रहिस, तो यहाँ से बीतिस। तो तुम्हर गांव में सब गोंडी भाषा बोलथे? पूरे गोंडी बोले। अउ छत्तीसगढ़ी भी बोल लेथो? बोलथे, हाँ। है नी? कोई ला आथे, कोई ला नहीं आय। और मराठी भी बोले, छत्तीसगढ़ी तो कैसे बोलथे, पर मराठी बोले नहीं। मराठी बोलनी है। मराठी ला समझे नहीं। अच्छा। अउ ते कतना तक पढ़े हा दाई? हाँ, मैं पढ़े के नहीं हूँ बेटा। नहीं पढ़े से कोकन? हाँ, नहीं पढ़े हूँ। हाँ। हमर इसमें स्कूल के नहीं रही, नहीं पढ़े हन। छूट जा को पढ़े नहीं के नहीं ना का पढ़े हन कह के बताबो, आय के नहीं ना। अउ तुम्हर गांव में बढ़िया सब चीज के सुविधा मिलत हे? हैं? सब चीज के सुविधा, बिजली, पानी? हाँ, सब पूरा मिलथे। मिलथे? हाँ, ये पानी आथे, यहाँ ले, यहाँ ले, ऐसे गई से नल, घर में पानी आथे। अच्छा, त तुमन घूमे जाथो कि नहीं कटेमा डाहन छत्तीसगढ़? जाथन वो कटेमा ना, हमर गाँव तो ये के चलथे। हाँ। कहीं का बिहाव बराव कहीं होई ना, ते यहाँ के वहाँ जाथे, वहाँ के यहाँ आथे। आथे जाथे ना? हाँ, कटेमा वाले मन आथे। अब एती कौन समाज के मन ज्यादा हे तुम्हर गांव में? हमर गांव में गोंडी समाज हे, कोई के दूसरा समाज के नहीं, गोंडे छे पूरा। केवल गोंड? हाँ। अच्छा। इधर पूरा गोंडे छे इधर। अच्छा। मराठी समाज वाले नहीं हैं। हाँ, हाँ, हाँ। आखिरी डेढ़ कटे कटला ले जाही तो पूरा हम गोंडे छे। अउ का तुहर डहन ज्यादा चलथे, तुहर गांव डहन? हाँ। अउ का तिहार बार ला ज्यादा मानथो तुमन ह? हैं? कौन से तिहार ला ज्यादा मानथो? हाँ, फाग मानथन, ये शंकर मानथन, दिवाली ला मानथन, अखाड़ी, जीवती, एला सब मानथन। अउ ये डहन जंगल दिखाई देथे, कुछ जंगली जानवर आथे एती? अभी जंगल बहुत कम हो गइस हे। हाँ। आगू बढ़ जाए, ये दे यहाँ ले जंगल रहिस हे, पूरा अब जंगल पर चापड़ा हो गइस हे। कटेमा जात रहेन ओती तो पूरा जंगल हे, पर बहुत कम हो गइस हे अभी जंगल। कुछ देखे हो एको बार शेर भालू? शेर भालू देखे हन, पर अभी नहीं आए शेर भालू भी उतना। पहली देखत रहे हो? हो, पहले देखत रहे हन। हाँ। मैं यहाँ ले जात रहे मोर मइके, तो ये बाजू ले, ये बाजू ले, ये बघवा चलत रहिसे। अच्छा। रोडे रोड जात रहे, छोटे छोटे लइका मन ला धर के अकेला। बाकलसरा पूरा ये दलदली ले, दलदली उतरे का वो पारो दी। तो बाघ ला देखे हो? हाँ। अरे दादा रे, तो डर नहीं लगे दाई? वो बाजू में चले दे, तैं चलथस, हमर बाजू ले जा, हमला कुछ मत कर, ऐसे कह, हम मानथन। हाँ, हाँ, ठीक, ठीक। हमर घर दो झन है वैसे बघवा मन, तो उनला मानथन, तो हमला कुछ नहीं करे। बाजू बाजू ले चलथे, कहीं जाबो तो हम। अच्छा। हमर देवता है। हम देव है हमर। देव है, देव है। हाँ। देव। देव। हाँ दाई। रात रात में गांव में आ जात होही कभी कभार? हैं? रात में? कभू कभार आहे का गांव में रात में? रात में आथे, आत होही, ऐसे फिरत होही, का देखथन ना। कभी काल, कभी कहीं हो जाए ना, तो इधर बाड़ी में घुसथे हमार। कहीं ये हो जाए तो बेदरंग हो जाए तो बाड़ी में इधर घुस जाथे। तो गोंडी भाषा में एक ठन गाना सुना न दाई। हैं? गाना, गाना। गाना तो नहीं आए बेटा मोला। नहीं आए दाई? हाँ। मैं गाना तो नहीं गाने हूँ। नहीं आए दाई। आज का साग खाए हस दाई? आज हमर घर हाँ। ये अच्छा, पिहरी के कड़ी। बांस पिहरी के। अच्छा, बांस पिहरी के? हाँ। बोले, बांस पिहरी खाथे का? नीचे में फूटथे बांस पिहरी, कहाँ फूटथे? हाँ, सुखा के रखथन। अच्छा। ओके रंग निकालथन, कड़ी बनाथन। अच्छा। आसो ना, नहीं सुखाइन ज्यादा, थोड़ा बहुत सब बेच ले लाथे, सब ले लानथे तो बेचाइच करथे, नहीं सुखाए। पानी भी आत रहिसे, थोड़ा बहुत सुखाए रहिन, तो उनला कड़ी करे रहिन आज। बाजार हाट कोन गाँव जाथो? हैं? बाजार उजार? ये दे डंडारी में भरथे वो, सालेकसा। सालेकसा? हाँ। कब होथे बाजार? और डंडारी के बाजार काली रहिसे। हाँ। बस्तरवार। आज कहाँ बाजार हुई थी आसपास में? शुक्रवार के? शुक्रवार के दराकसा भरथे। अभी नहीं जाए ज्यादा बेटा, वो यहाँ जाथे सालेकसा, जेन काम रही तो, नहीं तो डंडारी मार्केट में जाथे। दराकसा नहीं जाए? हाँ। अब नहीं जाए। इलाज पानी करवाए बर कहाँ जाथो, तबीयत खराब होथे त? हाँ, ये दराकसा। दरेकसा? हाँ। अच्छा। दराकसा के ज्यादा चिल्ला ये हो जाही तो डॉक्टर आथे वहाँ ले। आथे? हाँ, मार्शल में आथे। मार्शल में आथे ना? ठीक है दाई, बने है, बढ़िया लगिस दाई तोर संग मुलाकात करे, नहीं ते गोठ बात करे तो बहुत अच्छा लगिस दाई तोर संग मिल के। हाँ। हाँ, अउ कुछ बता तुहर क्षेत्र के बारे में। कई के बता बेटा, कहीं जाओ ना आओ। देहा नाला बनथे, खेत के नाला पानी जाएगा, हाँ। तो वहाँ सब काम में गइन हे। हाँ। कोई तालाब में जा, काम में जाथे, कोई जंगल जाथे। हमर घर चार झन गइन हे जंगल। बेटा, बहू, नाती बहू, नाती। तो तहूँ अभी जाथस काम में कि घर में बस रहिथस तें अभी? हाँ, मैं काम में तो नहीं जाऊँ, कितना साल हो गए। हाँ, हाँ। काम ले बंद हो गए हम तो। हाँ, तोर तबियत पानी बने है नहीं दाई? बने छे। बने है ना? हाँ, तबियत पानी बने छे, पर मोर ये हाथ के, रात के ठंडी के में का बड़ा मुंदराथे। अच्छा, ठंडी के सेती ना दाई? ठंडी है, के बड़ा मुंदराथे रात के। ठंडी बहुत बढ़ गए ना दाई? हाँ। ठीक है दाई, ले दाई, ठीक है। अब बढ़िया लगिस तुहर घर ए दाहन, तोर संग मिले हन, बढ़िया गोठिया हस मीठ मीठ। ठीक है दाई ना। संगवारी हो, आप मन ला दाई से मिलके कैसे लगी, जरूर कमेंट करके बताओ। वीडियो ला मैं आखिरी करत हूँ।